दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं। मैं तो दारू पीहूं रे, टोटा के आत ले दारू पीहूं। मैं तो दारू पीहूं जी, आज खुशी के मौका हे, दारू पीहूं। अब का बदला लेगा तेरा फैजल? माफ कर दे भाई, मोला माफ कर दे। अबे, मोटा देख के डरना नहीं, पतला देख के लड़ना नहीं, समझे? साले, लइका कहिके छोड़ दे, है ना? ये तो साले चीर के रख दे, चीर के। फिर का करबे भाई? ले देख, जुगाड़ हो रहिस साले ला, उहू ल गंवा दिस, अब साले मुही ल धसा के रेंग दिस। का करूं भैया? नमक चाटे बदे राजश्री भी मैं ही काम चलाहूं। अब जाथंव ना, मोर गोलू भाई करा जाहूं, पोर जुगाड़ रहिथे ओकर करा। चला जाए रे भैया। करबे भाई, साला कभू काल के दारू मिलिस त वो साला मारपीट के ले गे यार एकदम यार। ए दाई। ए दाई, कामा गिर गे रे साले, देख तो ना। एला कहिथे किस्मत। हो गे भैया, जुगाड़ भैया, मजा आ गे रे। सब ल नींद दे भैया। साले किसे नुसु नुसु लागथे रे। अरे लागन दे साले ला, आजकल लॉकडाउन में ना सबके स्वाद बिगड़ गे। गोलू भाई, तोरे स्वाद रहे यार। अउ भाई, तुहर बारे में यार, पटखा के हमें है ना, पाए है ना, मार दे भाई, तोर बनी बचा यार। काला मार देस? एक ठो क्वार्टर मिलिस भाई। क्वार्टर मिल गया? हाँ भाई, तुहर बारी में। महीना भर हो गया साले, ढक्कन नहीं सुने तो क्वार्टर मिल गया यार। तो बारी में पड़े भाई, तो ना मार पड़े पाए के। ओ, दो हरे का? हाँ भाई, वही है, वही है। अरे भाई, वो मैं मूत के रख दे रहे हूँ। कैसे आदमी है यार? ए दद्दा, अब वो भी जगह साला में नशा हो गई कि नशा हो कहत रहे भाई। गए हस पूरा। अरे भैया, कोई भी परे वरे चीज ला ना हाथ नहीं लगाना चाहिए। अब मैं तो लुकाए हुई कि लुकाए हुई कि पी पा रहे भाई। मिलेच नहीं मैं भाई एक महीना, लेकिन मैं राज है मोर पास। हाँ। अभी दारू जुगाड़ हो जाही। बता, बता भाई, बता भाई। जबरदस्त जुगाड़। बता भाई, बता भाई। अभी अभी पता लगिस, मैं टीवी में देखे हूँ। हाँ। ऑनलाइन दारू मिलही कहिके सुने हूँ। ऑनलाइन? लेकिन यार मोर करा फोन पे, मोबाइल वोबाइल काहे नहीं है, गरीबी। तोर भाई जिंदा है अभी। जिंदा है तभे त खड़े हस गा। हाँ, हाँ। करबे भाई कि ऑनलाइन कर भाई। का मोबाइल ले निकालबे तब तो करूँ। हाँ ठीक भाई, मोबाइल निकालत हँव। अरे जल्दी निकाल ना यार। ओ, घंटा भर। ए ले भाई। इंटरनेट है? हाँ, हवय भाई, हवय। गरीब टाइप के लगत हे, बैलेंस वैलेंस डलवाए का। ए दे मा मिलही। हाँ। ए, एक पेटी मंगा देथन। एक पेटी नहीं रे भैया, एक क्वार्टर। एक क्वार्टर यार, एकदम भिखारी टाइप से एक क्वार्टर पीबो यार। अरे भैया, मैं मंगात हँव तो एक क्वार्टर मंगात हँव, ते मंगाते तो साले ओकर ढक्कन ला नहीं मंगा देते हैं। कम से कम दो ठो मंगा न, दोनों भाई एक एक मारथन चौड़े से। अरे चौड़े थोड़े भैया, पहले एक ठो तो मंगा दे, एक ठो आही तब पूरा पेटी मंगाबो। हाँ, तब ठीक है। है ना? एक ठो ना? हाँ, एक ठो। ये ले बात कर। हेलो। हाँ, मैं का पीबे दारू भट्टी से बोलत हँव। का पीबे दारू भट्टी से कहत भाई, का पीबो? मंगा, कुछ भी मंगा। मउहा के पीबो? मंगा, एक पेटी मंगा साले ला। एक पेटी नहीं, पहली एक क्वार्टर मंगा लेथन, तेकर बाद तबे मंगाबो, जब अच्छा रही, मात्रा ओरिजिनल रही तब। मंगा, जल्दी। त भैया, एक पाव मउहा के चाहिए हमन ला। एक तो यार तोला दारू पियात हँव, ऊपर से झापड़ मारत हस ते ह। अरे भाई, मैं कहाँ मारत हँव यार, ते खुद वो मउहा बोल, वो तुही ल मारे हवय, मैं जान रहे हँव। अरे भाई, ते का मारत हस गा गरीब आदमी मन लगा? अरे भैया, इहाँ मउहा के नहीं मिलय, मसाला, गोवा, आईबी, प्लेन, ये सब मिलथे। त ले ठीक हे, त भैया जो मिलय ला रे भैया, ते हा साला लगी थी टोटा सुखा घले हवय, जे मिलही तेला पाप पीबो हमन। चल ठीक हे भैया, जल्दी आ। हो गे जुगाड़। हो गे जुगाड़। व्यवस्था करथन चखना के। चखना के? चल ठीक। त भाई, जुगाड़ तो कर दें दारू के, अब चखना के जुगाड़ तोर भाई। मैं कहाँ चखना के जुगाड़ करहूँ भैया, एती नून ला हमन चाट चाट के जियत, हमर स्थिति बहुत खराब हे। तोर पास बहुत पैसा हे, अभी फोन पे में देखे ना। त कइसे यार, पूरा पैसा ला दारू च मुड़ा दा तोरे बा यार। त तहूँ त खाबे रे भैया, मिही भर कहाँ, अउ तहूँ पीबे, महूँ का, मैं तोरे संग में इसने ढक्कन वक्कन ला सूंघ लूँ मैं। अच्छा, मतलब महूँ पीहा ना? हाँ, तहूँ त ठीक हे भाई, मैं ला दूँ मैं, हाँ, लेकिन अगले बार के भाई तोर रही। हाँ, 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 लेकिन चखना मंगात हस ना, थोड़ा तगड़ा मुर्गा उर्गा होना चाहिए। फिर वही मुर्गा यार, अब भाई ते नून में करत हस, तोला कम से कम ओकर लिए अच्छा जुगाड़ कर दा कि ते वो किथस यार। तो नून में करबे यार साले, लेकिन बहुत दिन बाद मिला तो थोड़ा अलग मजा के साथ करते हैं, कहाँ पर हम पैसा हे ता मेरी चीज का अलग बात नहीं। ऐसे ले चलता, लेकिन ए पति मैं करत हाँ, अगले बार तोर एकदम डन भाई। बिल्कुल, 100% अगले बार तोरे, मतलब मोरे च रही। पक्का ना? एकदम 100%। त पक्का ना? अरे बिंदास। ले ठीक हे ना भैया, त पक्का ना? हट तोर ऐसे, हट, ले जात भाई, जात, जात, जात। घंटा नहीं करो। तोरे अगोरा म बेरा पहागे वो, तोरे अगोरा म बेरा पहागे वो, बड़ा बेरा करे संगी। इति आ रे बाबू, खुल्ला दरवाजा हा। ये कोई एक टाइम हरे यार तोर आए के? सुबह से शाम होगे साले, लेकिन इंतजार में हमन ला। साले हो, 10 मिनट हो गए बस। ले चल त जा, जल्दी जा, जा भैया, निकल। दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू। चखना। अरे भुला गे रहे यार, नून चट्टा आदमी भाई, का करबे, चखना के याद नहीं आते। जल्दी दे। ये चखना। अरे यार, ते ये काय लिख लाख के लाए हस यार? अरे भाई, यहाँ लॉकडाउन में कहाँ कुकरी, कुकुर घलो नहीं मिलत हे। तो कुकरी सूझे हवय। अच्छा, छोड़ यार, ओला छोड़। छोड़े ला, मार साले ला। ओकर इंतजाम दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ। मैं तो दारू सुनो भाई। हाँ। एक अउ हो जाए। एक अउ हो जाए? तुरंत। ठीक भाई। अभी फोन लगात हूँ यार। अरे जल्दी लगा ना यार। ए लगात हूँ यार। हेलो, एक दारू लाए यार, पीने के बाद नशा भा नहीं चढ़ता है भाई, एकदम खैता टाइप के दारू कर दिया यार। नहीं चढ़ी भाई, बकवास दारू। बकवास दारू को देता है यार। हमारे लिए एकदम खांटी टाइप का दारू लाओ, और वो लाओ हमारे लिए लाल का लाओ। लाल के दारू। लाल में अच्छा रहता है ना। बहुत जबरदस्त, दिल खुश। दिल खुश होता है लाल में ना। ते अभी गेच नहीं है क्या? साले हमें गाड़ी में चढ़े नहीं है, तुमन ह फेर फोन लगावत हो। अरे। दू चार ठन कस्टमर ला देखे लगथे। होथे भाई, अब कैसे करबे? ठीक है ना, जान ला दे भाई। ला दे भाई, एक ठन ला दे, अच्छा वाला भाई। एक ठो मस्त वाला है। हाँ, पैसा तुरंत। तुरंत देबो भाई, पैसा। ठीक भाई, जल्दी ला। ऐसे लहात हूँ भाई। है ना? हाँ। अरे, वो तो मारिस ना, मोर जी म आगी बर गे रहिस। अरे, ये तो भाई के मैं। बहुत मार पड़े रहिस। हाँ। तोला। मोला? मतलब, भाई कुछ करते तो मार देतिस ना। ऐसे। डरे लगथे। आवत होही। आवत होही। इंतजार। इंतजार करबो। तब तक चाट चाट के सो जाओ थोड़ा सा। बस। लास्ट पैसा। लास्ट पैसा। पूरा पैसा खत्म। पूरा पैसा सिरा गे भैया, सिरवा दे यार, पूरा पैसा यार दे यार। मैं नहीं सिरवाया। मैं थोड़े से अक्कल मात पूरा दाई हाथ ना मोर ना, का बताओ, घर ले निकालही। मोर से चीज हो भैया, तैं मंगा है तब पी लो, नहीं मैं थोड़े ना अरे, अरे भाई। ले जा। हाँ। अरे, अब सिरा गे, अउ सिरा गे रे। अब आखिर एक बार। एकदम तबाही। अब लगी समझ, है ना? चल, मैं निकलत हूँ, मोर काम हो गया। नहीं, नहीं, मोर काम तो हो गया ना, मैं का करूँ? मैं गरीब आदमी मन करा बैठा नहीं। वाह रे। देखा, दारू पिए बर रहिस त संगी संगी, कल जब पैसा सिरागे, दारू सिरागे, त कुछ काम नहीं है चाचा। ठीक है भैया। चलो, कैसे भुला गे? दाई, ओती तोर बेटा है ना, पूरा पैसा दारू पी दिस, खतम कर दिस पूरा पैसा। त तिही कोन मर सारू फा, तहूँ पी के आए हस ना? कच्चा दरुहा, दरुहा बन के जात हे, देखा। ये गरीबी मा आगी लना रे गरीबी मा। बिजली ला पटा दे, राशन सामान ला दुकान ले। दाई, मैं तो दारू पी के मोर संगी मन के पैसा ला उड़ा डरे हंव, एको पैसा नहीं है दाई। तुमन कैसे दरुहा दरुहा हो गए हो गा? सरकार ह दारू बंद हो गई, सब ले खोल दे हवय। अब बर्बाद भर होवत हे, दारू पिए ठीक नो हे बेटा, सेहत के लिए भी खराब हे अउ घर के बर्बादी भी। समझे करे कुछ, बाल बच्चा दाई ददा हे तेला भी। मोर माफी देबे दाई, मैं अब आज के बाद दारू वारू नहीं पियंव वो, अउ ते जैसने कहिबे दाई तैसने करहूँ वो। जा ये ले मोर करा हे 200, सामान लेके आबे, राशन सामान, बिजली बिल ला पटाबे। हाँ दाई, ठीक है दाई। जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये वीडियो एक मनोरंजन मात्र बनाए रहेन अउ छोटे से बताए के कोशिश करे हन कि तुमन दारू ल मत पिया बेटा, ये दारू बर्बाद हे रे, पैसा न कौड़ी, लॉकडाउन में एकर के दारू पियत हो, ठीक नो हे दारू ह परिवार के लिए। तो संगवारी हो, कहे के मतलब यही है कि दारू पिए से घर परिवार बर्बाद होथे अउ हासिल कुछ नहीं आए, तो ये सब चीज से दूर रहो, बहुत बेकार चीज है। माँ कसम, मैं बर्बाद हो गया भाई, मैं एकदम यार बर्बाद हो गया भाई। का हो गया भाई? 10,000 बिल आए भाई। दिखा। अरे भाई, 10 रुपया बिल आए। तो संगवारी हो, ये वीडियो कैसे लगिस आप मन ला कमेंट करके बताओ। एक प्रयास कर रहे हैं बनाए के। और वीडियो सब जगह शेयर करहू, मया दुलार बनाए रहू अउ कमेंट में बताहू कैसे लगिस हे। अउ आप मन बिल्कुल मया दुलार बनाए रहू, गरीब आदमी हरन, यहाँ रे हमर कौशल भैया, तेजी छत्तीसगढ़िया, अउ मैं आप मन के पगला पार्टी 2 आर मास्टर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ का? अउ का?